राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक हो सारे, मौज जोग में तो? और बारिश देख लो, तड़के तड़के कितनी जोर की होण लाग रही है, जमा न्यू चाला पाड़ रहा है। तड़के 5:30 बजे हो गई वीडियो है। सपना आ गया म्हारा भी। पहले परसों आले पानी उड़ै देख के आऊं कितना पड़ा है। नहीं, आज मिली ना, मतलब टेम नहीं मिला गेरण का, तैयार नहीं हो रही थी, बस न्यू आवाजाही आवाजाही चली गई और बस फिर बाहर होगी। तो सुत्ता ही तेज मींह आया, जमा भर गया, जमा ठाडा घर सारा। फिर जाडा लाग, न्यू तो भी पछाड़ आऊं, बरंडे में घाट घाल रहे थे, ये तो और तो गाल का तै पछाड़ आऊं, और बगड़ का नहीं तभी। और यो पतनाला ना रखा था, दरड़ दरड़ पड़े कसूती ढाल। फिर मखा ल्या पानी भर लिया थोड़ा बहुत ही ताकसी, के मत ये बाल्टी बंटे, ये चीज रह रही थी, ये भरी। फिर मखा ल्या थोड़ा बहुत कूलर में भी घाल दिया। हाँ। कूलर में पानी घाले, रात में चाले, दिन में चाले। और पानी आओ साफ सुथरा छात्या पर तो, क्योंकि किमे पक्की छात्या पर किमे हो सै। और घणी बर बरस लिया तो किमे हो, वो भी धुंध आ जाया है। काम आ जाए, फिर लैटरिन में पड़ जाया, लत्ते धुल जाया, कूलर में घल जाया। बाहरला भर की छोड़ रख्या है, टाटी कोन ला रखी। अक भाई इसने चला लिया बस, रात रात ने चाल रही हो पकड़ आला, रात ने सीळी बाल दे दे है, तो अपना न्यू काम चाल जाए, छतरी ले। फिर भी भीजे गई, फिर न्यू सारी कोनी भीजी, माड़े मोटे कपड़े सीले हो गए ना, वो बिना इस भरूँ है ना, तो फिर जुकाम हो जाए, सिलक लाग जाए। कति तड़के का टेम था ना, वो तो रहा था रात ने कति बरसण में, मखा भी देखी जागी, सोण देगा के करेगा। फिर रात ने तो सोण दिए सही, और तड़के 5:30 बजे ठा दिए। आधे जगह जगह का फर्क, इब आड़ै 5, 5:30 है, मारी 6 ताई, मतलब न्यू दिखण लाग जा, घणी वार हो गई तो उठ लिया सट देसी। और उड़ै सोवां ना भीतर कमरा में बंद करके न, वो किमे चांदना दिखे न, कोई खुड़का तुड़का सुणे न, और उड़ै नहीं बेरा पटे किमे टेम हो रहा हो, चाहे 7 बज जाओ, चाहे 8 बज जाओ, न्यू कोन जाण पटे, अक भी उठण का भी टेम हो रहा है। जगह जगह का फर्क सब हो पाया करो, बोला देश जिसा भेष। और फिर आड़ै भी खुड़का तुड़का भी होण लाग गया, गाम में भी फर्क सै, बाहर सोवां तो चांदना भी हो गया, बिच्चा सै। फिर दो चार इसमें घले, फिर गई भीज। फिर मखा इब तो बैठ के देख लिया, बस भतेरा भर गया मखा, ना तो फिर घणी भीज जाएंगी, तो जाडा चढ़ जाएगा और फिर मखा दिक्कत हो जाएगी। मेरा कोनी कैमरा में के हो रहा सै, फ्रंट में आधी साइड तो ये धुंधला धुंधला सा रहो है, ये तो खोवा कानी, और आधी साइड ठीक रहो है, के सौदा है, दिखवाणा पड़ेगा बालकां ताई। और तो भी मेरे ख्याल में घंटा 2 घंटे तो आराम तै बरस्या होगा। अबल ठाडा बरस्या, कसूता ए करड़ा, चाला पाड़ दिया राम ने भी। मखा यो भी तड़के तड़के बरस्या ही करदा, मैं सीधी फिर परड़ी जगह में पहुंच जाया करूँ। मखा तड़के उठदे न डांगर ढोर का धारां का टेम होंदा, तो उस टेम पर बरसण शुरू होया करदा। मखा न्यू कोन देख, सारी रात पड़ी थी, तड़के ही नहीं बरस्या यो, और देख ले, ये बरस्या धारां के टेम पर। भीतर सानी गेर दे, जब बाट देख देख के न, जब भीतर धार काढ़ दे, वाही बणदी तो वाही सै, बेबे गैल बण रही, बाट देख के आई है। 6 बजे तो पाछे मेरे ख्याल में कोई न डटे, बोल्या राम तो काढ़ दूँ, बोल्या धार में लाग रहा था थोड़ी थोड़ी बूंदां का तो जब भी, और मैं भीज सी भी रही थी। भैंस तो बाहर बांध दी थी झोटी तो, और गां आड़ै छोड़ रखी थी दूध काढ़ण खातर। पाछै लागी फिर या काढ़ण। फिर भाई पाछै दूध आया जब हमने फिर चाय पानी बनाया पिया। बस फिर छोटा मोटा, छोटा मोटा न्यू ही चाली जावे, न्यू ही बैठ जावां, कोई काम कर ल्यां, कोई फिर कोई आ जा, फिर बतलाण लाग जावां। न्यू लिकड़ जा टेम का तो बेरा ही कोनी पड़ता। गाम आया पाछै तो अक कोड बर क्यूकर बीता है। काम थोड़ा होवे अर बात घणी होवे। न्यू चाले है। तो थोड़ी थोड़ी मंदी होगी थी। अर पाछे न्यू हांसूं मैं, मखा न्यू ध्यान कोनी करया, दोनों लोथ पछाड़ लाग गई। अर कुआड़ां नै खुले छोड़ री दोनों नै, मखा भाई कुआड़ मूंद ल्यूं। फेर आप पछाड़ कोनी लाग गए, वा न्यू कती मरगी चढ़ाई जमा, बुची खड़ी खेस ओढ़ी। फेर टपका आव था एक जगह नीचे, मखा भी चल इब तो माड़ा मोटा मंदा हो रहा है, देख के आवां मखा इसने। तो यही सब बढ़िया नजारा गाम का, गाम का कहूँ, आसमान का अर गाम का हो रहा था। सारे बादल बादल हो रहे थे कसूती ढाल। अर यो बांदरा ने देख लो कितना बढ़िया काम कर रख्या है, सारी जाली गेर दी। आदत अभी फालतू ताई न्यू हला हला की दो दो तीन तीन बांदरा ने लाग की न। आधी तो ईंट पड़ गई है बगड़ में और आधी पड़ी है छात पर। एक बर और के बाई थी, यहाँ खड़ी खड़ी आई थी, जब भी बस ऊपर तो चढ़ के कोनी देख्या था। ये फिर आज टपका देखण आई ना, जब देख्या, मखा भी ले संगवावांगे इसने भी, थम लेगा जब। उठती और फिर काम भी किया करा, कुछ डांगर ढोर का था ना, उठती रोटी टूका बनाण का हो ना, यो आड़ पाया फिर टपका मोरी का कती तले जमा तरेड़ आ रही है पूरी, ओपरा सारा भर ज्या, न्यू ना बेरा पटे कित के आव है। तो आड़े वा न्यू सुत्ती पड़ी है, अर ताकसी बाल बूल हांकण लाग रही है, इसका यो पानी पात भर रख्या से। यो नीचे का लुक देख ले रही है, अगली छात कच्ची रह रही है, या पक्की करवानी पड़ेगी, कोई चणाई लावांगे जब। गेलड़ी तो और ऊपर चुबारियां की वो सारी पक्की से, इस पर फिर माटी गेरनी पड़ा इस साल जब जाके काम चल, ना तो फिर कुत्ते काते पाड़ दे नहीं हो जा सिस्टम एंड बैंड सा। फिर भी नीचे चली गई थी मैं, नीचे जाके फिर चाय पानी बनाया। अर यो ओपरा देख्या ही नहीं है, आ के हाल हो रहा है इसका। तो भी आ जाओ, चाय पी लो सारे जने, तड़के तड़क का टेम है। और भी चा कती उबल की नर सही बढ़िया तैयार होगी है। चा पानी पी की फिर के मैं अपना साग पात की तैयारी करी, फिर रोटी टुक्का की तैयारी करी। ये छींटे पछाड़ा का मी लाग के, नहीं तो कोई पहले आया होगा जब के लाग रहे। तो फिर ये चाय बना के ना पाछे साफ करे, सांझ का आए जब हमने दिखे नहीं ये, तड़के फिर यो इसा हाल दिख्या। इब तो मखा इन चा पानी पी के पाछे ही साफ करांगे। फिर ऊपर आ गई थी, राम थम छाए गया था, कोई कोई बूंद आवे थी, ले मखा इसने ने बिठा के धर दूँ, सारे न मंडेरा का सारा के ला दूँ, अर इसने दूंगी सांभर मखा। फिर घणी है, फिर रेत माटी सा लकड़िया वो अगली इस पर कच्ची छात पर गेर दिया, अर इसके सारे अड़क पाले से ला दिए, अर आधी वो बगड़ में पड़ रही है, वो नीचे ला रखी है। के अब मखा संभालांगे। पहले इतनी इतनी थी, जितनी मंडेर दिखे, चौड़ी थी पूरी ये। फिर ये छोटी दिखे थी, चौगरदों के आसपास की श्यामी की न्यू छातियां पर माणस बैठा लोट्या न्यू का न्यू दिखदा। तो पलड़ी तो ये सारी न्यू आ की न जाली इसमें। मैं आई जब फिर ये बड्डी करवाई, बराबर आली दीवार भी पूरी ऊंची करवाई, अर श्यामी आली पे जाली सी लुआ दी। न्यू तो मखा भी के सोना बैठना होया। अर गर्मी में भीतर सोया जा नहीं, छपदा कानी के चुबारे हुंदे, अर भयंकर गर्मी हुंदी, जमा मरण के सा काम। जे फिर यो करवाया, साइड आला दीवार भी पूरी ऊंची करवाई, भाई माणस हाथ घाल इतनी ऊंची हो गई थी, 5-6 फुट जितनी। अर ये श्यामी ऊपर फिर आई थी, इतनी जाली करवा दी थी। अर फिर करवानी पड़ेगी, आधी बच रही है, आधी खराब हो ली है, चढ़ाई लगेगी जब देखांगे भी। तो इतने जचा दी सारी रियो सामर शोर की न, अर पड़काल में कपड़ी नहीं हुई। यो सारा करके नर जब नीचे गई, जब फिर जाके काम लागी, मखा शीला मौसम आज तो हो जाएगा, अर घाम गर्मी तड़के उठदा है, चास दे है, फिर मखा बना कोनी गा। गोलू ने? हैं गोलू, क्या कर रहे हो? ड्रेस भी फाड़ दी। हाय। हाँ। गोलू। अरे, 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 अरे। ओ देखो नी, उनसे क्या हो गया, क्या हो गया? बारिश आ गई फिर से। देखो जंगले में, खिड़की में। गोलू, दीदी को बोलो। गोलू। हाँ। ओए, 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 ओए। कहाँ गई रे गोलू मम्मा? नानी पास जाओ तो। बोलो गोलू, बोलो। देखो, वो दीदी बैठ गई नानी पास, भागो जल्दी, भागो, भागो जल्दी, दीदी बैठ गई नानी पास, जल्दी भागो। भागो, भागो जल्दी गोलू, भागो। दीदी तो सुन्नी होगी, बैठ जाए। ये तो पाणी लेण गई थी। फेर भी सातगड़ी खेल आए कंता कानी। उड़ै तै फेर सोण का टेम हो गया वानू का, फेर उल्टे घर नै आगे। वानू नै ठाण खातर मन्नै तो कैमरा लाण दे, अर कलीब भी लिकड़ जागी, मखा दादी नै आण दे। 4, 4:30 का इसा टेम हो रहा था, कुआड़ ढाल रखे थे, तो ओड़ घाम आ जा, छपे कानी मुँह सै ना घर का, तो घाम आ जा साल में फेर ओड़। अर वानू खातर चीज ले रही है लफाफा में, कागज आला में दादी थोड़ी सी भुगड़े ले रही, ले बुलाइए, वानू नै दे दिए, खा लेगी या। ठीक सै मखा, बस इसनै ठाण लाग रही थी मैं, उठ दिए ना मखा, कई बार हो ली सुत्ते नै। फेर भाई बैठे रहे, बोली गए, बतलाई गए, न्यू बैठी बैठी सांझ होगी। फेर अपणे भीतर बाहर उसमें खाट घाल ली गाल में, फेर चाह पाणी बणा लिया, वो पीण लाग गे। सांझ होगी जमा उड़ै ही बैठी बैठी। तो भी गाम के ब्लॉग किसे लागे हैं, कमेंट करके जरूर बताइयो। राम राम।